महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। प्यारे सज्जनो, हा। आबालच हमार काकाश्री भुजंग महाराज। हा, हा। बरंच वर्णन किदे। हा। वरेर भागेर यातेर पूर्ण माहिती छ। वा, वा। पण वरेन मालम कोनी है, वामन मारो क्लासमेट वेतो। वा रे भाई, वा, वा। 10वीरो क्लासमेट रे वामन। जिंतूर तालुकार माई, जिंतूरेर माई हम दोई 10वी बरोबर किदे। वा, वा। बॅड लक वोरो की राठोड कंपनी पुरे नापास वेगे, चव्हाण शेत पास वेगे। काई ओर माई लक्ष्मण छ क्याळेरो। हा। पार्टीरो मोहन राठोड छ। ओर माई तमारे कवड्यार चव्हाण हाय छ, येरो आपणे पार्टीरो। आणि ओर बाद जो कोणी वामन ओरे बाद BA किदो छ। पण जिद्द र ओर, आणि ओर भाई बी असे र की मोठो भाई रेन ओन शिकाय। वा, वा, वा। आज नानक्या भाई शिकारे कोनी छ मोठे। हवनी। मोठो रेताणी ओन नानक्या भाई मोठे शिकाय। करन मोठे शिकाय। हाव, हाव। ई सेती मोठो योगदान छ। ओन कच भाई भाई। भुजंग महाराज केदनो की खरोखर, हाव, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्नेर भिको पड। हाव। ओर पेक्षा ये भाईरो वर्णन करतो आयनी। हाव, हाव। ओरे करता दी शब्देमा सेवालालेन हाक मारा। वा। वदा। ए लाल रे, ए लाल सेवालाल। लाल रे, लाल सेवालाल। लाल रे, लाल सेवालाल। लाल रे, लाल सेवालाल। लाल रे। वा वा, वा वा, हा। ए गोरू मा जलदी चाल। ए भाई रे। हा, हा। तारा गोरू मा जलदी चाल। लाल रे, लाल सेवालाल। लाल रे, लाल सेवालाल। रे, तारा गोरू रवे रे हाल। हा। बापू रे, तारा गोरू रवे रे हाल। लाल रे, लाल सेवालाल। लाल रे, लाल सेवालाल। राम रे, राजा राम। वा वा, वा वा। राम रे, प्रभु राजा, राजा राम। राम रे, राम राजा रे राम। राम रे, राम राजा रे राम। सीध कर मारो काम। ए भाई। रे प्रभु सीध कर मारो काम। लाल रे, लाल सेवा रे लाल। लाल रे, लाल सेवा रे लाल। प्यारे सज्जनो, हो। वर्षेमध्ये वर्षेमा एखादा चान्स मळच दी भजनेरो कधीतरी। हव। सराव छेनी, अन ओर माई 6-6, 7-7 तास बडबड करू लागत, भाषा विषय छ। हवनी, हवनी। छिचार चार मार विद्यार्थी जोने मालम छ। हव। हिंदी विषय छ, आणि कतरा जोर जोरेन आरडा आरडान बोलू छु। आजच 3-4 तास वेर बादे माझी 2 घंटा भाषण किदो छु। वा रे वा वा। सावित्रीबाई आणि वो आपण जिजामाता ओर जयंती, स्वामी विवेकानंदेर जयंती, ओर विषय भाषण करेर बादेर माई गळो कोनी येतो। हव। पण शेषराव महाराजेरो आग्रह र। देख, देख। गुरुजी तमने आणूच लागच। हवनी। अब विशेष म्हणजे मार मिसेस अब ऍडमिट छ हिंगोलीना। ओन जान बोलन आन ओर संमती लेन आयो छु। पण हो नी, वो दोस्त छ मारो। संमती काय करो। आणि दोस्ते सारू आणो जरुरी छ। हाव। वामनेर वर्णन करतो आयेनी, प्यारो मित्रो। हो। विशेष म्हणजे लंगोटियार छा। छा, छा, छा। एके रूमेम रेमेले, एके ताटेम खामेले। वा, वा। म ओरो मार खामेलो, मोठे र जरा माती हो। हावनी, हावनी। मन ताट घसेन लगाव, मन झाडू मारेन लगाव, रूमे माईर चकच काम करेन लगाव, मनान केरो। हाव। पिंट्या करन का। आज आठवरोच खरोखर, पण अतरा खुश रहू। अब ओर बाद जवळपास 12-13 वर्षेर बाद हमार भेट हुई। देख। कलाई पर आरते होणा। अतरा मनक्या सजन र। वा, वा। केरी वाईट कोनी कीदो। कोनी, कोनी, कोनी। भगवान अशी वेळ केपरी न लाणो, केर मतलब छ। हाव। की काही वाईट न करता फक्त एक वेगो की व्यसनेर धीन चलेगो आणि व्यसनेर रेती थोडशेको ना धोको वेगो तो धोके मावगो सज्जनो, खरवार। नतर ओर अतरा सज्जन मनक्या छेनी। छेनी, छेनी। आज तमार उमरदरीर तांडेर शान चलेगी। चलेगी। वाडी माईरो मारो काका ससरो रामराव चलेगो, वाडीर शान चलेगी। चलेगी भरा। जावानी जनाती। हाव, हाव। मार ससरो जरी मोठो लीडर येणो तरी आज वो वाडीन मान छेनी। छेनी। जसो रामराव मामा येतो, वसो वामन ये उमरदरीरो आणि एवढी टापूरो मनक्या येतो। हाव, हाव। आज ओर वर्णन करतो आयेनी। हा। ओरे करता टाइम कमी छ। छ, कमी छ लगे। रामदास चव्हाण हमारो बंधु ओर समुती 100 रुपया सप्रेम भेट दच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। सेवा भायार आशीर्वाद। हाव, ठीक छ। हाव। ओरे करता कुणसी भजन सुरुवात करेरे तुम अंगाडी ईश्वरचरण बापूरो एक भजन लुचू। हाव। कारण शिवचरण बापू मारो मासा येतो। वा रे वा वा। बाकी के मालम छ न छ, हाव। पण मारो लिम्मा मासान मालम छ। शाबास। शिवचरण बापू मारो मासा येतो, माराडीर फुफीर छोरी छ, वा, चावळीबाई, वा, हा। जे लक्ष्मीबाई को जोतम, ओरो नाम छ चावळीबाई, एवढी लक्ष्मीबाई कचो ना। हावनी। तो ओरे करता शिवचरण बापूरो एक भजन मातेरो छ, आणि वो भजन लेशिवाय मग कुणसे भजन सुरुवात करूनी। हा, हा। वाजा, वाजा। राम भजना दिनो कमल मुख, हरि भजना दिनो रे, राम भजना दिनो कमल मुख। हा। हरि भजना दिनो राम भजना दिनो कमल मुख, हरि भजना दिनो रे, राम भजना दिनो। हे दिनो कमल मुख, हरि भजना दिनो राम। देखे ना दोई नेण दिनो। बोल, बोल। सामळे ना दोई काना, देखे ना दोई नेण दिनो। तुझी सामळे ना दोई काना। राम भजना दिनो कमल मुख, हरि भजना दिनो रे। कमल मुख। राम भजना दिनो राम। शिवचरण बापूरो वंतो म दिटोच, पण ईश्वरसिंग बापून बी देख मेलोच। वा रे वा वा वा। दहावीन आमन वामन येते जण जिंतुरेन कराय मारे आतो तो। हाव। घुंगडी र, काळ घुंगडी, लुंगी र आणि हातेम लकडी र। देख, देख। ओ बापूरो। हाव। मालेगामेर माई भजनेर कीर्तनेर कार्यक्रम र भजनेरो जण हम पगेती होता मालेगामेन जाते ते। हा, हा, हा। आणि ओर भजन म्हणजे असे भजन र काई? की आत्मदयी पर र, समाजेर प्रगती करे सारू र, समाजेन सुधारणा करे सारू र। हा, बोल। आबेर भजन सारे धिंगड धांगड वेगेच। हा, बो, बरे लोक महाराज। कळेनी। हाव। पण ओर एक ना एक शब्द कळते ते। वा, वा, वा। आपण आबालच कहते नाही की सामळेन काय दिने कान दिनो। हाव, हाव। देखे ना दोई नेण। दिनो। हाव। आचो देखे सारू दिनोच। हाव नी। भला देखे सारू। कोनी। पण आपण आज काय कर रेचा? काई? आचो छोड दे रेचा आणि भला समजा रेचा। हाव, हाव, हाव। दुसरं आजी काय केत नो? काई? ए, दान करे ना दोई हात दिनो। वा, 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 वा। तीर्थ करे ना दोई पग रे, दान करे ना दोई हात दिनो। तुझी तीर्थ करे ना दोई पग। राम भजना दिनो कमल मुख, हरे भजना दिनो रे। राम भजना दिनो कमल मुख। हे हरे भजना दिनो राम। हरे ना तोली ना ता दिनो। वा, वा। तुझी डूबे ना। दिनो। वा भाई, वा भाई, वा। डूबेन अभिमान। राम भजेना दिनो कमल मुख, हरे भजेना दिनो रे। राम भजेना दिनो कमल मुख। हे हरे भजेना दिनो। ए दादा ईश्वर सिंह बाबा केरो। वा वा, वा वा। हे प्रेमेती संसार करो रे, दादा ईश्वर सिंह बाबा केरो। वा भाई, वा भाई, वा। प्रेमेती हरि नाम लेलो रे। राम भजेना दिनो कमल मुख, हरे भजेना दिनो रे। राम भजेना दिनो कमल मुख। ए हरे भजेना दिनो राम। ओरे करता तरेन लिंता दिनो छ। हा, डुबे सारू अभिमान। अभिमान दिनो। अब काई वामनेकन कोई अभिमान न र। हव, हव। लिंता र, लिंता। वा, वा, वा। नानक्या सु मनक्या भेटगो तेरो दी शब्द बोल। बोल, बोल। मन तो कराई खिजाव कर। हव। साळ्या भेनोर नातेती। राठोडेर छोरीच करतानी ऊ साळेर नातेती ढेर दोस्त। हवनी। पण ओर नातेती कराई खिजाव कर। असोच कोनी तो ती मोठे मनक्यान सुद्धा खिजाव, ओर एक सवय र। हव। की नानक्यारो मोटोरो ओर सोबत ऊ 2 मिनिट तरी वेळ बिताव। हव, हव, हव। असो मनक्या र, ओरे करता ओर आठवण नेहमी नेहमीच। पण काई कर्या? काई कर्या? आज दुनिया मतलबी वेगी, दुनिया मतलबी। वेगी मतलबी दुनिया यार, एक हुकारा लंगिया पार। वा, वा। वेगी मतलबी दुनिया यार, हुकारा लंगिया पार। वेगी मतलबी दुनिया यार, हुकारा लंगिया पार वेगी। ए मतलबी दुनिया यार, हुकारा लंगिया पार। अबालस कुंडा केदनो बंजारा भाषण किदो, थोडेसो को मने गर्व छ। आपण लोक गोरमाटी बोलेन बरच लाज करच। हा। म लाजू नी, म कती गोरमाटीम बोलूचू, कती भेट जायत, मन शाळाम बी गोरमाटीम बोलूचू म। कारण गोरमाटी रावलाच आपण। हवनी। कोरी कोरे छेनी। छेनी, छेनी। पण बरेच लोक काय करच? काई? गोरमाटीम बोलेनी। बोलेनी। मारो फुफा ससरो इटोलीवर मन गोरमाटीम बोलेनी। बोलेनी, ओळख देनी। वो तो केनी छिचारन गोरमाटीम बोले। हो। अरे आपण लोई छेनी। लोई छेनी। ओरे करता आपण गोरमाटीम बोलो, गोरमाटीम चालो। हाव, हाव। जमानो असो वेगो छ भिया। कसो? मतलबी वेगो छ। खरो। कु वेगो छ? हाव, हाव। ए वेगी मतलबी दुनिया यार। अरे गोरा लांगियो पार वेगी दुनिया। ए मने दुनिया यार, गोरा लांगियो पार। ए निवडन आये सारू अंग अंग धाटो, निवडन आये सारू अंग अंग धाटो। निवडन आये सारू अंग अंग धाटो, निवडन आये सारू अंग अंग धाटो। खादो सोगन तरी खरो कोनी पाटो, खादो सोगन तरी खरो कोनी पाटो। खादो सोगन तरी खरो कोनी पाटो, खादो सोगन तरी खरो कोनी पाटो। मते सारू वटा लिदो जार, गोगरा लंगियो पार, वेगी दुनिया मतलब यार, गोगरा लंगियो पार। देखो, दुनिया मतलबी कती वेगी छ। हाव। अब इलेक्शन आरो छ 2024 शेर माई। पछ देख कशी आव जको। आपण लोक एक चपटी पर, हाव, आणि एक बाटली पर, हवनी, हवनी, मतदान देरे छो। प्यारे दोस्तो, मार बंजारा समाजेन एकच केणो छ। सिद्धेश्वर धरणेर माई कोनी डुबन मरे, येलदरी धरणेम डुबन कोनी मरे, पण आवडी की पावसेर। हा, पावसेर डुबन मरे। गोरमाटी आपण। आपणे एके मतेरो महत्व तमने मालम छेनी। छेनी, छेनी। एके मतेती एक आमदार पड जावच। हव। एके मतेती एक पार्टी पड जावच। पड जावच, पड जावच। एके मतेती एक पक्ष पड जावच। हव, हव। एके मतेती मुख्यमंत्री पड जावच। हव, हव। पण आपण जर कोण चपटी पर आन वो काळी पन्नी पर, काळी पन्नी पर मतदान वेचरे छा। हव, हव। मित्र हो, जर खरे गोरमाटी हो सेवालाल बापूर, हव। तो केरी कंती एक पन्नी मत लिजो आणि चपटी मत लिजो। चपटी बाटल मत लिजो रे। गोरमाटीचा, हो। रणसुत गोरमाटीचा, रजपूत बंजाराचा। अच्छा, अच्छा, अच्छा। आपण धमक छ। हव। जत पाणी लात मारे ओत पाणी काढेर। काढाचा ढेर। आपण लालचे पायी चलेगे छा। चलेगे, चलेगे। आणि ओरोती गोरमाटी बदनाम वेरो छ मित्र हो। हो। हा, याद राखा, म एवढी छु आब। हा, ठीक छ, ठीक छ। जर मन कोई गाडळगे, हा, हा। ओ टाइमेन म ओन केवाळो। वा, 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 वा। ध्यान रखाडो। हव। आपणेन जे मनक्या आचो काम करिये, हव। जे आपणे काहीतरी सुधारणा करिये, आज आपणे गोर समाजे पर अतरा अत्याचार वेरो छ। हव। मालम छ आपणे पर नॉन क्रिमिनल इंग्रज लोक लगान चलेगे। आबे ताणी मादरचोद कोई काढरे कोनी छ। काढे कोनी, काढे। एकच आपणो नेता कशी तरी छ संजय भाऊ एवढी एवढी ती फरे ना। हव। पण ओन बीच काय करना करायचं, ओर कान हेट लेरे छ। आणि आपण गोरमाटी ओनच उदो उदो कररे छा। हव। 10 लोक जातानी आपणे समाजे माईर जर नेता जातानी ओन भांडो। हा। आणि क्यो, अरे बाबू तू एकलो छी पण काहीतरी कर। कर भडा। कर सकच। आपणे पिसा दे, ओनेर घरती कोनी दिने। कोनी, कोनी। पोहरादेवीर सुधारणा करे सारू कराई मोदी ओर घरती पिसा कोनी दिनो। तमने मालम छेनी। हा, हा। कालेर जे तलाठी भरती व्हीच, 2 मिनिट बोलावलो छु। तलाठी भरती व्हीच, भरतीर माई तमने मालम छेनी। हव। 12,000 फॉर्म भरायस। कतरा? 12,000। 12,000। एके फॉर्मेन 1000 रुपया फीस येती। हव। म्हणलं दकाळो कतरा येगे? 12 गुणिले 1000 फीस कतरी येगी? 12 लाख कोटी। देखो, आणि ओतरा करतानी जो कोणी भरेर छे, शासनेन जागा भरेर छे, नोकरी देर छे, गोरगरीबेन। ओबीसी समाजेन डावलेर छ। हव। फक्त वनेन ब्राह्मण समाज आंग लायेर छ। ध्यान में रखाडो, 3च टक्का लोक छ। ओपनेवाळ फक्त 3 टक्का छ, वनेन उच लायेर छ। बंजारा समाज ओर में आपणे ओबीसी में घाल मेले छ आपणेन केंद्रीय मा, लक्षेम ठावो। देख। आणि ओरेती वो भरती कॅन्सल करनाके, काहीतरी ओर माई खुसफुट काढनाके, काहीतरी पेपर फोडनाके, हव। आणि कॅन्सल, पूर्ण कॅन्सल। आप मन को तो आज कमी जास्त 10,000 जागा भरायेल ती, 10,000 लोकूर विद्यार्थीरो आज नुकसान वेगो छ। ओरे करता केरो तात्पर्य छ, हा, हा, ई समाज असो वेगो छ। आज यांग काय केने वेगी मतलबी दुनिया। कुकर लांगियो पार, वेगी मतलबी दुनिया यार, कुकर लांगियो पार। ए दादागिरी करतानी लीडर वेगे, दादागिरी करतानी लीडर वेगे। दादागिरी करतानी लीडर वेगे, दादागिरी करतानी लीडर वेगे। ग्राम विकास बजेट पुरोच खागे, ग्राम विकास बजेट पुरोच खागे। ग्राम विकास बजेट पुरोच खागे, ग्राम विकास बजेट पुरोच खागे। रोज जावच बियर बार। कुकर लांगियो पार, वेगी मतलबी दुनिया यार, कुकर लांगियो पार। तुझी खादी कुर्ता पैजामा पेरो, खादी कुर्ता पैजामा पेरो। खादी कुर्ता पैजामा पेरो, खादी कुर्ता पैजामा पेरो। स्कीम काढे सारू तांडो तांडा फरो, स्कीम काढे सारू तांडो तांडा फरो। स्कीम काढे सारू तांडो तांडा फरो, स्कीम काढे सारू तांडो तांडा फरो। घरे माई छेनी ओरे जार, कुकर लांगियो पार, वेगी मतलबी दुनिया यार, कुकर लांगियो पार। अरे भाई भाईरो विचार छेनी, भाई भाईरो विचार छेनी। भाई भाईरो विचार छेनी, भाई भाईरो विचार छेनी। जेठाणी दरवाणी झगडो करानी, जेठाणी दरवाणी झगडो करानी। जेठाणी दरवाणी झगडो करानी, जेठाणी दरवाणी झगडो करानी। गोडी ससरेन देरीच मार। कुकर लांगियो पार, वेगी मतलबी दुनिया यार, कुकर लांगियो पार। हो, प्यारे सज्जनो, हो, टाइम 10 मिनिट कूच चलेगो, एक भजन कोनी होतो, ठीक छ? ठीक छ, ठीक छ। रेगो जो कोण दुसरे फेरीम लिहू। हो। केरो तात्पर्य छ, म एवढे भागेरो छु, जदी शेर माफी मांगू छु, जरी वेळ वेगो होतो। परंतु केरो वात्रम छ, भजन मारकन तरा तरार छ। अच्छा, अच्छा, अच्छा। जागो जाग्याची महिमा, गोकुळ उतरले रामा। आज आता गोकुळ उतरगोच, वामनेरे ये शेवटेरे कार्यक्रमेन। हाव, हाव। आज गामोगामेर से आपण जमगेचा। वा। आणि वरोज वर्णन करेचा, पण वेळ छेनी, ओरे बादेम देख्या। तो ना हाक मारू भरोसा मावा। आले राय मा। हात जोडू तू पागू पाडू रे। हो आहे। हे भरोसा मावळे आली प्यारे सज्जनो, महेश राठोड 21 रुपया, शेषराव राठोड 21 रुपया, भाऊराव राठोड, ये हमारो विद्यार्थी है।